उंदेने कोसळ नसीब येणो कन तम हर घड़ी कुंतलो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आपण गोजको कार्यक्रमेमा एजरा ग्रंथ 8मो हंसे मांयती कतराईक खबरीउने सांभळेचा, सीखलिदेचा। एजरा, नेहेम्या, हग्गई, जकरिया छ जको ये से सदा नायक देवेर खातर कांई छ को ओर जनुने मालम किदे। भाईबंदो, इतिहासेमा कतो चरित्रमा देव मालम किजोको कामेउने तम सांभळरेचो। ये से खबरे सांभळरे जना तमेन कूं लागरो छे? येसु क्रिस्तु चरित्रान देव वेताणी छे। देव छ जको प्रभु ओर जनुती कतराईको ढैंसी छे। ओर जन दुख पारे कतो उंदेर से दुखेमा देव सदा भळताणी दुख पावो छे। देवेर जन देवेर मोटपणेने गमालतो सदा देव कतराईको दुख पावो छे। ए ग्रंथेमा एजरार नायकी ओर चलावणी हापणेन दिखावो छे। एजरा ग्रंथ सारी इस्राएल जन खाणा मांयती आयजेर कारणे, उंदेर छुटीर कारणे, यरूशलेममा फराटो देवळ भांदेर कारणे आचो लखान छे। ई ग्रंथ सासी कतराईको घणो वेताणी छे। देवेर जन दासे हेटेती छूटन उंदेर कास तन्नेर मलकेन आये जना देव उंदेती सदा आयो। देव ओर जनुती भळन रेताणी देवळेन भांदो। ई नवो देवळेर प्रतिष्ठार कार्यक्रम कतराईको घणो अचमकळार नाई चालो। जन से पवित्र जीवनो बंचने उंदिन ओज देवेन हवाल वे। भाईबंदो, पवित्र जीवनो हापणेन सेन कतराईको घणो वेताणी छे। विश्वासुल वेन छ जको से देवेर वातेउमा नवन रेताणी आखरी दाड़े लगु विश्वासेमा रेन बंचतो कतराईको आचो वेन छे। देवेर वात सत वेन छे, पवित्र वेन छे। हनुज तम सदा पवित्र वेन रेणो कन देव कुंतरो छे। देव हर घड़ी हापण साथ रचे। दर्शनेर ग्रंथ 2मो हंसो 10मो हारी प्रभु कांई केरो छ कतो ते, इदेख, सातान तमार अनदेखेने थोड़सेकेने जेलेमा घलाव छे। मात आवजे लगु भरोसाती रे, तोन जीवेर पागड़ी दूचु कन प्रभु केरो छे। हाव भाईबंदो, ए जगेर अंत ढैं आन छे। वोरांगे हापण से पवित्र जीवनो बंचन, पवित्र देवेती पवित्र शार छ जको स्वर्गलोकेमा हर घड़ी बंचेन जारेचा। येसुने तमारो देव कन प्रभु कन मान लेन पापेन छोड़ दो तो प्रभु राजेने हकदार वोचो। येसु क्रिस्तुर तरपेती देव हापणेती वाते करो छे। येसु हापणो मोटो राज वेताणी छे। एजरा पुजारीन दिनो जको सोनो रूपो देवळे मांयती लाये जना, वोन तोले जना बरोबर छ कन के। हनुज आपण सदा येसु प्रभु राकड़ा लगु ओर न्यायमेर पीड़ार मुणागे जावा जना हुबरांजे लगु हापण जीवनेर लेको केणो लागे छे। देव ओर तराजेमा हापण जीवनेन तोले छे। कुणसो काम करां तोई आंगे येसु देवेन अर्जी करनो, प्रयाण करेर आंगे अर्जी करनो, भूखे रेन अरज करेर हप्ता देवेर उपर आधार पड़नो। एजरार दाड़ुमा खाणा मांयती छूटन आये जको यूदुल प्रयाणे वासु अरज किदे। आचो पुंचेर जागेने पुंचाड़ कन देवेन धोके। खाणा मांयती आये जको पवित्र देवळेमा देवेन धोके। हनुज आपण सदा ए जीवनेर यात्रामा, ए जगेमा पूरो वेजाजेर पछे पवित्र स्वर्गलोकेर शारेमा पवित्र वेन बंचु करांचा। येसु क्रिस्तु हापणेन आचो कावलीवाळो। भाईबंदो, येसु हापण वासु ओर दम दिनो। येसु मरजान हाटो उठो स्वर्गलोकेन गो। ऊ अबे फरन जल्दी आरो छे। एजरा आचो पुजारी, येसु मोटो पुजारी, विश्वासुल से सदा पुजारीज। येसु देवेर भक्तिमा रेन आचो चालू करो। अब सेवेन आवो एजरा ग्रंथ 9मो हांसेमा। ए हांसेमा एजरा केजुको अरज लखान छे। ए से खबरे पूरो वेगजेर पछे मोट आदमी मा ढैं आन के, इस्राएलीवाळ, पुजारीवो, लेवियुल, कनानियुल, हित्तियुल, पेरिज्जियुल, यबूसियुल, अम्मोनियुल, मोआबियुल, इजिप्ट मलकेवाळ, अमोरियुल कन कजुको मलकेर जनेऊ मांयती उंदेन वो नाळीन करलजु, वो करजको बल्ला कामीउने ओज करते, उंदेर बेटीउने वाया करलेते, उंदेर बेटाउने वाया करलेते, पवित्र वेलेर नाई रेणो जको वो मलकेर जनेऊती भळगे जु वेगे। हनु अपराध किदजेमा मोट आदमी, कावलीवो सासिस घणो वेन छे। नायकज जन बल्ला वाटीमा चाल जुं कर्रे छे। सारी जाती मांझ ये जगेरो चाल आन पड़ो। जेर वासु एजरा, म ई खबर सामळन मार लत्ताउने उंपरेर जमखानान चीर लिदो, मार मातेर लटाउने, मार डाडीर लटाउने होकळलेन दुख पान ब्यासगो, गबरागो। खाणामा गजेर अपराधमेन देखताणी इस्राएल देवेर वातेने चमके जको से मा ढैं भळन आये। म रास दुख पान सांजेर अर्पणा दजे वक्ते लगु ब्यासगो। सांजेर अर्पणा देर वक्तेमा मार बोजा डगरगो जना म उठन मार लत्ताउने मार उंपरेर जमखानाने चीरलेन गोडी वाळन मार देव छ जको यहोवार साम हात लांबो करन अरज किदो, मार देव, मार देव, मार मुंडो तार साम पाड़ीने लाज छूटन गबरारू छूं। हमार दोष हमार मातेर उंच छे, हमार अपराध अस्मानेर अतरा उंच छे। हमार वडबुडेर दाड़ेउती आजेर दाड़े लगु हम अपराधी वेन छां। हमार दोषमेर वडिती हम, हमार राज, हमार पुजारीवो दूसर मलकेर राजेउर हातेमा हतान उंदेर साम येन उंदेने दास वेन खाणामा जान सेर वचे अवमान पाये छां। आजेर दाड़ेमा सदा हनुज वेरो छे। लपण अबे हमार देव हमार आंक्यूने सोळगान हमार दासेउमा हमेन थोड़सेक्यूने रकाड़ताणी ओर पवित्र जागीमा हमेन घट कर जूं हमार देव छ जको यहोवा हमार उंपर दया दिकाळो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये हासेमा छ जको अरज सासी कतराईको घणो वेन छे। ये खाणा माईती छूटन आयजेर पछे लकान छ जको ग्रंथेमा तीन ठांसेर भाग सेती घणो वेताणी छे। ये तीन ग्रंथेमा छे, एक एक केलाऊं छूं, आचो सामळो। एजरा ग्रंथ 9मो हांसो, नेहेम्या ग्रंथ 9मो हांसो, दानियेल ग्रंथ 9मो हांसो। ये तीन हांसेमा कतराईको आची वाते लकान छे। तमा ढैं बाइबिल रतो ये हांसेउन तम वांचन देवेर आशीषेन पावो। ये वातेउन हरदे रकाड़लो। अब ते एजरा ग्रंथ 9मो हांसेमा छ जको अरजेने आचो परको। देवेर जनुमा छ जको अपवित्रेर कारणे, अपराधेर कारणे एजरा ई अरज किदो। ये हासेमा परल जातिउर नाम सदा छे। हितिया जातेने आचो परको। नानक्या आसिया कांडमेमा थोड़सेक शारीउने ये हित्युलज भांदे। ये रास जोरेर जातेर नाई घणो वे। इस्राएलेवाळ इंदुती भळगे। यूदुल खाणा माईती आये जना कतराईको हाईज रे। हग्गाई ये खबरेर कारणे प्रवचन को। नेहेम्यार दाड़ेमा यरूशलेमेर गड़किला से आचो वो। लपण से जनुमा कतराईको हाईज दिकायो। सैतान उंदेमा हाई आवजूं किदो। इस्राएलेवाळ परल जातेवाळेने वाया करलेरे छे। सारी जात जात नासेमा डगरगो। हनु वाया करलेताणी नायक सदा हनुज देखते गच्चप रेगे। लपण कुणी सदा थम सके कोनी। वक्तेमा एजरा कांई किदो? एजरा दिटो जना देवळ भांदन रे, लपण वना घेरन गड़किला छेनी। अन्याय, पाप, मूर्तिरो पूजा जनुमा घणो वेगो। देवेर जन सेती घणो नासेमा डगरगे। असो भावटीर वक्ते पर एजरा देवेन अरज कररो छे। देवेर वातेमा नव्वन देवेर वातेने चमकीवाळ से सदा एजरार साम आये। वोसे देवेर वातेने विश्वास करेवाळ। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आपणो देव प्रेमेरो त्राज कोनी, वो पवित्र देव, वो पापेती कन्नाई सदा राजी पड़ेनी जूं पापेन सजा घालछे। हाव भाईबंदो, योहानेर आच खबर 14मो हांसो 15मो हारीमा येसु प्रभु को, तम मन प्रेम करो तो मार हकमीर नाई मानो छो, चालो छो कन। एजरा हात पाड़न देवेन अरज किदो, हात पाड़ो कतो कांई वंगाईनी कन देवेनज हवाल वेताणी अरज किदो। देवेती विरोध वो कांई गोगलिदो कोनी। अगडी तिमोती उतरम 2मो हांसो 8मो हारी, जेर वास से जागीमा मनक्यावो वोर वूज देवेन ओपलेन रीस न करजूं, तकरार न करजूं, आचो दलेती हात पाड़न अरज करनो कन म कुंतरो छूं। एजरार अरज भारी काट वेन पूरो दलेती छे। वोर जनूर बरोबर वूज करार करलेताणी अरज किदो। हनुज हमार दोष घणो वेन छे, हमार अपराध घणो वेन छे कन केरो छे। भाईबंदो, विश्वासीवो, तमार संगमेती तम भळ जावणो। संग कतो एक शरीर वेताणी छे। इस्राएलेवाळ परल मलकेर खाणामा रजना कतराईको भावटीन खेवे, रोये सदा। देव पापेने सजा घालजूं छोड़ेनी भाईबंदो। आपणो देव पवित्र, वो नेव करछे। देवेर वातेने एजरा चमको, नवन रो, देवेर वातेने पूरो नवन चालो। अब इंदुने 70 वर्षेरो खाणा डगरगो। देवेर जन अबे उंदेर तन्नेर वागदान जमीन आये, कत्तो उंदेर तन्नेर मलकेन आये, लपण ये अत आन सदा परल जिनुमा भळगे। लपण देव थोड़सेक आदमीने भळ दिनो कोनी जूं आचो जतन किदो, रकाडो। वारसेक आदमी बबुलोनी माइंती हाटो आईने खातर किदे कोनी जूं वतज रेने खातर किदे, आये जकोज भळे कोनी जको। पवित्र जागेमा हमेन घट करकन देवेन एजरा नोरा कररो छे। यशायार ग्रंथ 22मो हंसो, 22, 23 मुहारी। म राज जको दावीदेर घरेर ताळमेर अधिकारमेर बोजाने ओर कांदेर ऊपर रकाडू छूं। ऊ काडतो कुणी बूर सकेनी, ऊ बूर नाकतो कुणी काड सकेनी। काट जागे प्रे चीला मारा जूं, म वन चीलार नई घटवेन छ जको जागे प्रे रकाडू छूं। ऊ ओर बापेर जातेने मोटपणेर ताकतार नई रकाडचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, हापणेन स्वर्गलोकेमा शाश्वतमेर जाग छे। इस्राएल्युल उंदे रक्षणाने गमालिदे कोनी, लपण देवेर सिजने वो गमालिदे, इनाम गमालिदे। ऊ देव हापण आंकीने सुळगायो, हापण दासेमा हापणेन थोड़से आराम दिनो। रोमार उतरम 14मो हंसो, 9 मुहारी। कसन कत्तो बंचरे जेनन मरगे जेने प्रभुवेन रेने क्रिस्तु मरन बंचो। हाव भाईबंदो, येसु प्रभु जीवरो जको देव। एजरार दाड़ूमा कतराईको नवो बदलावणी आयो, आदमीमा नवो कन कजुको आयो। 9मो हंसेमा एजरा अर्जी कररो छे। सासीज हम दास वेन छां, लपण हमार देव छ जको तू हमार दासेमा हमेन छोड़ो कोनी जूं, पारसिक मलकेर राजीवर मुणागे हमार ऊपरे दया दिकाळन, हम आराम पावां जूं, हमार देवेर देवळेने हुब रकाडन, ओर पड़गे जको गढ़ किलाउने फरहाटो आचो करेने, यूदा मलकेमा, यरूशलेमेर शारेमा हमेने आसरो देर वासे कृपा दिकाळो जी। सासी देव इंदुर ऊपर कतराईको कृपा मेर दिकाळो, ये उंदेर पापेउन मान लेरे छे। हमार देव अतरा कृपा पायजेर पछे हम कांई के सकां? सासीज भक्तिदारे तरपेती, तार दासेवर तरपेती, तू दिनो जको हकमेउन माने कोनी जूं वेगे चां कांई? ओके, तम स्वतंत्र करलो जको मलक, वतेर जनुती, अपवित्रती, वो करे जको बल्ला कामेउती, वो मलक चारी मुला भरान छे। जेर वासु तम तमार बेटीवने उंदेर बेटावन दो मत, उंदेर बेटीवने तमार बेटावती वाया करलो मत। उंदेने कोसळ नसीब येणो कन तम हर घड़ी कुंतलो। तम जोरेती रेन ओ मलकेर सोकेने पाताणी तमार चिचाबरेने शाश्वतमेर नई रजूं वन तमेन दुचूं। हाव भाईबंदो, सामळे जकी वातीवने एजरा कांई केरो छे, हमेन आव जको असिजेवने हम पाये कोनी, हम किद जको पापीवर कारणे हमेन घणो सज्जा आवणो, हमार बल्ला कामेर वड़ीती, हमार मोट अपराधमेर वड़ीती, एसे भावटी हमार ऊपरे आयोजेर पछे, हमार देव छ जको तू, हमार दोषमेने आव जको सज्जामा थोड़सेकज हमार ऊपर रकाडन, हमेन हनु छुटी दिनो जना, हम तार हकमेने लंगताणी, इसे बल्ला कामीउने किद जको जनेउती संबंध करलां तो, हम नास वाजे लगू थोड़सेक तोई न रजूं, तपालेने वाट छिनी जूं, तू रिस करन छी। यहोवा, इस्राएल देव, तू नियतदार वेन छी, जेर वासुज आजेर दाड़ो चालरो जूं, हम मुझी थोड़सेक बंचन छां, दया रकाड, हम तार अंगणीमा अपराधी वेन छां, जेर वासे तार अंगणीमा हुबरेन ताकत छेनी कन एजरा देवेन अरज किदो। भाईबंदो, देवेरो दया ओर बेटबेटार ऊपर छे, जन उंदेर पापीने मान लेणो। येसु क्रिस्तु प्रभु हापण पापीने माफ करेने मोटो मोल देन छे, मोटो मोल भांदो छे। देवेर कृपार वड़ीती विश्वासमेर तरपेती रक्षणा पायो जको हापणने ऊज बंचाड़ो। आजेर दाड़े लगू हापण बंचन छां कतो देवेरो दयाज, ओरो कृपाज लार बड़न छ जको जनेर वासु एजरा अरज किदो। भाईबंदो, ए 9मो हंसेमा एक मोट सच छे, अंधारेमा छ जेने एक भरोसा दिकारो छे। देवेर जन छ जको ये देवेर हकमेने मानतो कतरा आचो र छे। देव ओर कृपातीज यरूशलेमने लायो, बबुलोनेर खाणामा उंदेन सेन रकाडन अक्कल आवजूं किदो। विश्वासियो, तम जगेती राजी पड़ेर छेनी। यूदुलेर नासेने एजरा देखताणी अफसोस वो, वो पापेमा डूबन रे, वो चीलावने लटकारे जूं दिकारे, पाप उंदेर ऊपर पड़न, उंदेने हनु नास किदो। सारी जात पापेमा डूबगो। हनु पापेमा डूबगो जको ये जाति मांयती येसु क्रिस्तु प्रभु कूं आवचे? जना देव ओर जीवेर वातेने जनुन मालम किदो। मालम किदो तोई जन वो वातेउने सामळे कोनी जु, कान किदे कोनी जु वेगे। देव उंदेर उंप्रे कृपा दिकाळो। देव उंदेने जन्नाज सजा घालो कोनी। जना एज्रा कतराईको दुख पायो। कीर्तनार ग्रंथ 103मो हंसो 10मो हारी, हापण पापेर वडिती हापणेन वो हाटो हाण किदो कोनी, हापण दोषमेर वडिती हाटो दोष किदो कोनी। रोमार उतरम 2मो हंसो 4मो हारी, एक वक्ते प्रे देवेर दयाने, शांतिने, ओपक्याने पूरो हलको केलेरो छो काई? तू उज्जोगो दल लेणो कन देव कुंतरो छे। एज्रा देवेर अंगणेमा गज गज धूज पड़ो, गोड़ी वाळो, ओर अंगणेमा हुबरेर अत्रा मोटपण छेनी कन को। कीर्तनार ग्रंथ 130मो हंसो 3मो हारीमा, यहोवा, तू दोषमेने आचो देखस तो प्रभु कुण हुबर सकचे? भाईबंदो, एक सत्यने ग्रहण करो। न्यायम केवाळ नायकेर उडिती, नायकेर दाड़ेउती इस्राएल्युल परल जातेर बीरेउने वाया करते आये। उंदेर मतमेर आचारमेने सदा चालते आये। सोलोमोन राज सदा हनुज पाप किदो। देवेर धर्मशास्त्रमेर नई असो पापेने देव खम सको कोनी। एज्रार दाड़ुमा फराटो ईज पाप चालो। परल जातेर बगर विश्वासीउने वाया करले लारे विश्वासीरो जीवणो खरापेमा अपवित्रमा चालेने वकत छे, वाट छे। वायार नियमेमा देव कांई किदो को वोनज करनो, वोती लंघन कुणी सदा जायर छेनी। ये देवेर नियमेने लंघन मूर्तेर वडी छ जको अपवित्रमा पड़गे। परल जाति वाळेने इस्राएल्युल वाया करले लारे देवेर खातरेने ग्रहण करलिदे कोनी। 2मो कोरिन्थीर उतरम 6मो हंसो 14मो हारी, विश्वासीदार कुकन रेणो को ई हारी आचो कळाना आवजु मालम कररी छे। बगर विश्वासी वाळुती बरोबर नई भळन काम करेने कोशिश करो मत कन ई हारी केरी छे। भाईबंदो, वायार जोड़ामा सदा पवित्र रेणो। विश्वासी विश्वासीनज वाया करलेणो। विश्वासी जान बगर विश्वासीने वाया करले लारे दोई सदा दीवड़ी वेजायन वाट छे। बगर विश्वासीने वाया करलेन पछ दुख पायर छेनी। आखरीमा ठांसेर खबरेने केलावूं, आचो सामळो। एक युद्धलेमा आत्मार वडिती जोरेवाळ नायक, भक्तिदार नायक छेनी जना जन उंदेर वाटेमा जाताणी पापेमा बंचे, देवेर रीसेने व्यारी वे। जनाज उंदेर उंपर देवेरो रीस आयो। जेर वासुज देवेर वात हापणने कांई केरी छ को, देवेर वातेर नई हापण चालरे चां के कोनी को, हापणन हापण परखताणी आचो देखलेन देवेर वातेर नई बंचेन कोशिश करो। दीमोदी येसु क्रिस्तु हापणो मोटो नायक, वोन हापणो कमती जोर कांई कोई पक्कोई मालम। हापण भावटीमा चां कतो हापण भावटीमा ऊ सदा रचे। नायक्योने नायकज येसु, वोर नईज हापण चालां तो हापण आचो रांचा, जनेउमा कतराईको बदलावणी लावांचा। तीनमोदी एज्रार अर्जेमा वोर मन वोर कमती दिकारो छे। हनुज सेवक सदा अर्जेमा उंदिन वो कमती करलेन देवेन उंच करन रेणो। चारमोदी बगर विश्वासुलेती जोड़ा बांधलेर छेनी। एज्रा नेहेम्या दोई वेन हनु बगर विश्वासुलेती वाया करलेर जेन थामे, ग्वार ग्वाणी एक शरीर वेन छे। हनुज येसु विश्वासी एकज आत्मा वेरे छे। एज्रा ओर जनीर पापीउने आंकीती दिटो, गोड़ी वाळन अर्जी किदो। पाप कतरा मोटो छ को एज्रा वळकाणी करलिदो। पाप एक आदमी नासेमा जायना वाट दिकाळे छे। एक आदमीती जायरोज कोनी, वारसेक आदमीने पाप नास करे छे, नासेमा चलावे छे। एज्रा ओर जातेर पापेने ओर पापेर नई केलेताणी, करलेताणी अर्जी किदो, देवे ढै माफी मांगो। देवेरो प्रेमा, दया उंदिन लाभो, देवेरो कृपाज उंदिन माफ किदो। भाईबंदो, ये वक्ते प्रे देवेर वाते सामळे जको तमेन सेने प्रभु ओर कृपार हेटे जतन करन रगाड़िये। आमीन।